इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Rajya Sabha चुनाव बर नामांकन के आखिरी दिन प्रदेश के प्रत्याशी मन भरिस अपन नामांकन फार्म। सीएम भूपेश बघेल, कांग्रेस प्रदेश अध्यक्ष अउ प्रभारी के उपस्थिति म नामांकन होइस दाखिल। केंद्र के मोदी सरकार ल 8 बछर पूरा होए म केंद्रीय जल शक्ति अउ खाद्य प्रसंस्करण मंत्री प्रहलाद पटेल पहुंचिस रायपुर। प्रहलाद पटेल कहिस, छत्तीसगढ़ के फूड पार्क आखिर काबर हे अधूरा? केंद्र के सहयोग से राज्य सरकार करात हे प्रोसेसिंग प्लांट के निर्माण। प्रदेश सरकार के महत्वाकांक्षी योजना गौठान योजना तोड़त दिखत हे अपन दम। कोरिया भरतपुर बनाए गए अधिकांश गौठान अपन उपयोगिता ले दिखत हे बाहिर। आवारा पशु मन गौठान ल छोड़ सड़क म करत हे विचरण। सरगुजा लखनपुर क्षेत्र के कुन्नी गांव म करैत के काटे ले एक लइका के होइस मौत। लइका के चाचा सांप ल जिंदा पकड़ के लइका अउ सांप ल लेके पहुंचिस अस्पताल, त अस्पताल म मचिस हड़कंप। पामगढ़ क्षेत्र म एक रिश्वतखोर पटवारी के वीडियो होवत हे वायरल। पटवारी से काम कराए बर किसान दिए रहिस 5000 रिश्वत। वीडियो वायरल होए के बाद पामगढ़ एसडीएम करिस पटवारी ल निलंबित। रायपुर म एक युवती के कार भीतर मिलिस लाश। अपन प्रेमी के संग घूमे बर निकले युवती के प्रेमी संग विवाद होए म धारदार हथियार ले हमला करके प्रेमी उतारिस मौत के घाट। बिलासपुर के जिला अस्पताल बनत जात हे रेफर सेंटर। सीएमओ करिस औचक निरीक्षण। 120 बेड के अस्पताल म सिरिफ 96 मरीज होए के बाद भी रेफर करे जाए म जताइस आपत्ति। रायपुर महिला पॉलिटेक्निक कॉलेज म बनिस हंगामा के माहौल। आत्मानंद स्कूल म शिक्षक साक्षात्कार बर उमड़िस अभ्यर्थी मन के भीड़। कोनो प्रकार के व्यवस्था नइ मिले म होइस जमके हंगामा। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष अमित बघेल ल पुलिस करिस गिरफ्तार। जैन मुनि बर करे गए अभद्र टिप्पणी के बात कहत हुए अमित बघेल ल अंबिकापुर ले गिरफ्तार कर भेजे गइस जेल।